चल पड़ घर नै। अरे धकावै भी क्यों है बहनों? नहीं, म्हारा यो ही काम रह गया के तन्नै नाळ्यां में तै ठांदे हांडांगे हम? हैं, गू खाण आया था तू आड़ै? मर, मर। ब्याह में आया था मेरे साले के। ब्याह में आया था, यो जुलूस काढण आया था। अरे वो छोरी नै बस लेण दे, उड़ै तो जो करै सै वो करै सै, कम तै कम आड़ै इसके पीहर में तो जी लेण दे इसनै। मन्नै के कर दिया ना बता, तेरा लोग बीरा था, तेरा छोरे बीरे थे, तुम तो कुछ कोना कहती, लेर बैठे होगे, सिर पे चढ़ जाओ। वो तेरी कितनी उत्पात मचावै है के? ए बेलिहाज। सारा गाम दुश्मन हो रहा है थारा म्हारा, मैं अरे बे गलत गया। तू आड़ै गलत ना ब्याह रख्या, हमनै छोरी गलत आदमी ती दे दी। अरे मारे में छितरी माणस साथे काम का बकवास करे, तन्नै के बेरा, इज्जतदार घर तै हूँ मैं। तू? हाँ? इज्जत, इज्जत। देखिए, ये रखी। इज्जत, इज्जत। करड़ा लागे है तेरे, मेरे के भी कर दिया। मर गया रे। बता दे मन्नै तू। ले मेरी बात सुन। इज्जत के तो तू सासू, देख। इज्जत। आ मेरी सासू, बात सुन। बस। तू मारण लाग रही है यार, प्यार तै बात कर, बैठ आ जा। जो भी समस्या बैठ के सॉल्व करेंगे। ना, बैठ रहे हाँ, भीतर चाल मत ना तुम, तमाशे मत ना करा, भीतर चले जा। सुन ले रे, सब जगह वाले। ए मेरी सासू, मेरे बेटे रे। चल। नींबू ले ये काट के फिर। चल। रे भाई खाणे, जितनी तन्नै हरा दी ना मैं, इतनी तो मैं पूरे ब्याह में कोनी हारी। आजा। कौन है के? ए, मैं छितरी माणस हूँ। हाँ। माँ, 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 मारे ना, माँ। के करूं? नाळे में तै ठा के ल्याई सूं। ले मेरी बात सुन, थप्पड़ दो फालतू मार लो, ऊंची आवाज में बात ना कर, मैं छितरी माणस हूँ। तो बोलण लाग रहे हो ऊंची आवाज में, माँ है। माँ? हाँ। नमस्ते। कुत्ते मूत के जां थे। माँ, मारे ना, आराम तै मान जाएगा यो। और? प्यार तै कोई बात कहोगे ना, सुन भी लेगा। और सुन लूंगा, सही कहे भगवान मेरी। चल, अच्छा। चल। घरां चलेंगे? ओ, घरां चल लेंगे और। आजा, आड़ै बैठ। ना, आड़ै बैठूंगा। छोरी तन्नै, अक इसनै मत ना ल्यावै, पर ना, तो माँ, एक नहीं सुनी तन्नै मेरी। पीहर में बेटी बिना धणी के क्या अच्छी लगे, वो भी भाई के ब्याह में, किसी बात करण लाग रही है। फेर बेटी, इसने के ब्याह देखण लिया तेरे ताईं? मन्नै हजार बै तेरे ताईं न्यू कह रखी है, बेटी, एकली आ जाया कर, दोनों माँ बेटी दुख सुख की बतला तो लेवां। अर यो मन्नै तो सारा ब्याह बिगाड़ दिया, इससे के पछ पछ हांडी हूँ मैं। किसी बात करण लाग रही है माँ, मेरी शोभा तो इसकी गेल्या ही है, और मन्नै पत्नी के भी और बेटी के भी दोनों फर्ज निभाणे हैं। और मैं कोशिश करण लाग रही हूँ ना माँ, दोनों निभाण की। तो हम कौन सा इसनै गलत बोल कर राजी हाँ? अड़ै बैठ जाओ। अच्छा, अड़ै के? हाँ, चलो। अरे बोलियो ना ठीक सै, मैं बैग पैक करके लाऊंगी ना। हाँ, ठीक। माँ इब ना बोले। माँ, संदूक में तै तिल काढ दी मैंने, दे दो जीजी ने, कुणसी कुणसी देणी है। बेटी, दोनों का एक सा ही करूंगी, छांट ले बेटी रीना। माँ, इसे ने दे दे सारे, तेरे बेरा है, मैं तो सूट साट इतने पहरती कोना, जो कोई ज्यादा ही बढ़िया है ना, तो एक आध घाल दिए मेरे तो, नहीं दे दिए इसने ही सारे, इसके कौन सूट फड़वाणिया सै बड़े। ए। क्या दिक्कत है? हेलो। शर्मा ले किमे। जा उल्टा। हेलो। अरे गाम में नू कोनी कहंदे, अक संजय बटेऊ इनका पीहर हांडै है। गाम में नू कह, इनका बटेऊ आ रहे थे, वो पीहर हांडै है। उसमें मेरी बेइज्जती है। तू क्यों सिर पे चढ़ रहा है इतना? बटेऊ मैं थारा हूँ। अरे तेरे गेला तो मेरा भाईचारा है, बटेऊ तो इनका हूँ। लाग गया ज्ञान देण। चल उल्टा पाछे ने। हाँ तो जब मैं कहूँ मेरा भाई इज्जत ना राख ले, ना भाईचारा बिगड़वावे। चल पाछे ने। इन्हें छोड़ो ना, क्यों मुंह लागो इसके? ए बेटी, न्यू करो, ये अपना तिल तागा घाल लो पहले तो। माँ, हाँ बेटी। यो तो तू घाल दिए, न्यू कहूँ थी मैं, वो भाभी ने रोटियां खातर गेले ले जाऊंगे, फिर बोहड़ बोहड़ के कौन तो लेण आवैगा? अरे मेरी गेले चले जाएंगे ना, तो ठीक हो जाएगा। गेले ले जाणा, तू गाड़ी लेकर आ रही है, बसां में धक्के खाती जावेगी। एक काम कर माँ, म्हारी गैल चली जावेगी भाभी अर फिर शाम ने इनके खा आवैगी रोटी। माँ, बड्डी तो मैं हूँ, पहला तो मेरा ही बणा था। कोई बात ना, सौ तो बाणा बाणा, के बड्डा छोटा लाग रहा, तू फिर भी समझदार है। पहले उड़ै खा लेगी, फिर थारै चली जाएगी। ठीक सै माँ, कोई बात ना। अरे ले घाल ले। जीजी, रपिये दे दूं के तमने सूटां के नाम के, अपनी पसंद के ले लियो। ना, इसती दो साड़ी मन्नै काढ रखी बेटी। अच्छा। हाँ, ये सारे घाल दो। वे लाडू ले आऊं माँ? हाँ, भाजी बांध रखी है तेरे पापा ने। अच्छा। वा ले आइए। और वो मान के रुपये भी धरे हैं उड़ै। ले आऊं माँ? ले बे, मौज कर दी रोटियां में तो तन्नै। एक बात बता, इतना स्वाद खाणा तन्नै बनाणा कद तै आ गया? मैंने ऑनलाइन ऑर्डर करया था। या तो मेरा जचाई थी, ये तन्नै कड़ै टूक पाण्या। क्यों, मन्नै के बनाणे ना आते? तेरे भरोसे तो जीजा भूखा ही मरेगा। माँ देखिए, मैं के बना के ना खुआती कदे। बेटा बनावै तो है, फिर नू है, एक आध बार लेट हो जाए ना, तो बाहर कहण का मतलब वो है मौसी का। ना तो के हो गया, न्यू बताओ ना, ऑनलाइन मंगा लिया हो, लेकिन मंगवाया तो बढ़िया है ना, चॉइस तो अच्छी है अगली की। मंगवाया बढ़िया हुआ, जो जी सा आ गया खा के ना। बेटा, किसी चीज की कमी रह गई हो ना, तो इबी भी ऑर्डर कर देवांगे। थमने किमे और खाणा पीणा हो तो बता दो। घणे ऑर्डर आर्डर पर भी ध्यान ना रखा करो मौसी, यो पेट थारा डबल एक्सल होंदा हो है। क्यों बकवास मारा करो? कदे कदे दलिया खिचड़ी भी खा लिया करो। ए मौसी, ये तो करें बकवास की बात। बढ़िया खाणा था, सुथरा पेट भर गया। अर लो इब तो म्हारी चालण की तैयारी कर दो। फिर न्यू है ना, रीना जीजी कान भी तो जाणा है। ठीक है, रीना बेबे को भी जाणा था, पेट तो मेरा आड़े भर गया। बेटा, एक काम कर, वो तिल तागा था ना, वो लिया ठा कै ने। तिल तागा? हाँ बेटी, यो नेग होया करे, कद कद मिला थमने भी। अर बेटा, रवि। हाँ। ले भाभी। ले। देख, सुथरी साड़ी सै, बांध लिए इसने। साड़ी तो सच में बहुत महंगी है। 2100 कर दे। फिर इतनी महंगी लेने की क्या जरूरत थी? के बात होगी बेटा? एक बात बता, सारी उम्र थारे तै या ही ना लेवेगी के? एक आधा बाणा तो इसा हुआ है जिसमें थम लेओ सो। ज्यादा है ये तो। ले रिश्तेदार। हाँ, मेरा थोड़ी पड़े साहब है। अरे ले ले, रोज रोज ना मिले, फिर सारी हाण मैं ना लेके आऊँ थारे कना से। अरे यो तो नेग होया करे, जब रोटी करे करे। गिणा है, धर ले ना। तो इतना हम के फिर दो, फिर तुम कुछ भी डाल दो। ये दे दी। अच्छा मौसी, मैंने कही थी रीना जीजी के छोड़ आओ फिर हमने। हाँ, चलो। ना बेटा, छोड़ तो मैं ही आऊंगी, पर देख बात इसी है, मैं भीतर कोन जाऊं। क्यों, थारी बोल चाल कोनी के? बोल चाल तो सै, फिर म्हारा उड़ै घणा सा जी कोन लागे, क्योंकि उड़ै कुत्ता बिल्लियां का रहणा और उड़ै उनका रहणा। ए भाभी, उनका तो घर का काम है उनका। उनका तो घर का पाणी भी पीण नै जी कोनी करे। अच्छा, कोई बात ना, आप घर तक तो छोड़ आओ। चल, मैं छोड़ के आऊँ। ये गाड़ी में रख दो। बैठ जा बेबे, तू क्यों खड़ी है? यो घर है तो जीजी है। हाँ भाभी, कोई दिक्कत तो ना होई ना आण में? ना, आण में तो क्या दिक्कत होती, हम गाड़ी में बैठे हैं, एसी चाले थी। लोट जाओ ना आप, लोट जाओ। अच्छा, तो भाई, खाणा बणा राख्या है। अच्छा। पहले रोटी टुक्का खा लो, फिर बात कर लेंगे। क्या बना रखा है? भाभी, आलू की सब्जी और दाल बना रखी है। गाल के लिए? काटिए सलाद। हाँ, हाँ, साहब सारे काम करेगी, डट जाओ तुम। ना जीजी, रहने दो फिर। न्यू है ना, इब्बे तो रोटी खा के थाली पर तै उठ के आए हाँ। अर पनीर की सब्जी थी, मैंने के के मंगवा रखा था। तो के बात होगी, खा लें थोड़ा थोड़ा, एक एक दो दो रोटी तो खा सकां, हाँ। स्याणा, फूड पॉइजनिंग हो जाएगी, कड़े जगह है इतनी पेट में। अर न्यू भी आलू की सब्जी मन्ने सेधै है, अर या दाल बाई करेगी सांझ का टेम। रहण दे, ये 24 घंटे बर्गर चाउमीन खाओ जी, तो थारा फूड पॉइजनिंग कोनी होवे। देखिन फिटनेस मॉडल, खा लें दो दो रोटी। मन्ने तो खाणी कोनी स्याणा, अर जो तमने न्यारी थाली लगवाणी है, तो खा लो। थोड़ी माउंटेन ड्यू ला दे, खा लेंगे। ले। ला दे। सारे काम हो जाएंगे साहब, तुम आराम कर लो। जीजी, थारा भाई तो तम जाणो ही हो, रहण दो, ना दुखी हो। देख, सब्जी बना रखी है ना, इनने दे दियो वा। भाभी, न्यू है, जो सब्जी गेल्या ना खांदी ना, तो मीठा भी मंगवा रख्या है। एक रोटी सोण की मीठे गेल्या खा लिए। ये तो रोणिया क्या तार रहे हो, न्यू बताओ ना, रोटी तो खा के इसी तारी बाण के खाई, इसी तारे खाई। अर वो भी हम मिलण फेटण आए थे, अर इब नहीं लिकड़ांगे ना, तो वार नहीं हो जाएगी क्या हमने? खा लेंगे एक एक रोटी में, क्यों वार लाग दी? ना जीजी, रहने दो। तो कोई ना भाभी, तू बैठ, 1 मिनट में आई बस। क्या हो गया? के रह गया इब तेरा? ले आऊं भाभी, 1 मिनट रुक। ठंडा ले ये। लुगाइयां का भी छापा है, वो जमा लदा के भेज देंगे। ना, ना, खा ले, हम दररोज जो खाओ। भाभी। हम के भूखे रहा फिर? देख, बहुत प्यार तै बनाई है मन्ने या चादर अपने हाथां तै। यो एक एक फूल ना बहुत मतलब प्यार तै बनाया है। ले भाभी, या तेरे खातर। मेरे खातर? सही बना रखी है, पूरी कलाकारी कर रही ना तू भी। कलाकार फिर बननी है। कलाकार। हाँ, हाँ भाभी, ब्याह तो 2 महीने पहला लागी थी बनाने, जब पूरी हुई है। ले लो, ले लो, गर्मियां में ओढ़ियो, पसीना आओगा। बहुत बढ़िया है। रहने दो फिर, इसकी जरूरत तो मन्ने थारे घणी लागे है। अर ऊं भी बेडशीट कौन दिया करे गिफ्ट में? गिफ्ट तो गिफ्ट हो जी, किमे हो। सही बात। भाभी बहुत प्यार तै बनाई है मन्ने। और इतनी मेहनत कर रखी थी, के सुथरी बना रखी है। ले, धर ले ना। बेड पे बिछे ओड़ सुथरी लगेगी भाभी। रिश्तेदार तू ले जा, जब तू संभालिए सूट इसका। तन्ने तो लग गई। सुनो के? हाँ, साहब, मैं संभाल लूंगा। रुक जाओ ना, मैं बात करन लाग रही है रे। फिर कर लेने दे मजाक। ना, कोई बात ना। ठीक सै फिर, गाड़ी में धर ले। मैं लिफाफा में घाल दूंगा। ना, रहने दे। लिफाफे में बेचणी है इनने, धर लें गाड़ी में। ठीक सै। ए, तू घणी टेंशन ना ले। चल। पता मैं। मैं भी छोड़ के आऊंगा परणे ताईं। ना साहब, आराम कर लो, तो हम आप चले जाओ। अच्छी अच्छी दरपाज ना, चल तेने शीश नवाया कर, पर मेरी हालत चलनी वाड़ी, ते नवा दूंगा तो। बस ये फेर आजा भाई। चल। आजा भाभी। पहुंच गए, टेलीफोन करिए मैं माने। अच्छा जी, बाय, मारूंगा चक्कर, आराम से जाइयो। क्यों बेइज्जती करवा रखी है तने मेरी? क्या हो गया? के चाहवै है, नू बता दे मेरे ती। तेरी वजह तै देखणे पड़ रहे हैं मन्ने ये दिन। अरे। हाँ। तेरी आंख्यां में पाणी, तू रो क्यों? मन्ने प्रॉब्लम बता। मेरे भाई भाभी मेरे घर आके थाली के ऊपर भी कोनी बैठे, तेरी वजह तै। चंडाल है वा तेरी भाभी, देसां ही बदे। हाँ, चंडाल सै। तेरा भाई सूधा छोरा है। और तू मन्ने रो है, के हो गया? मेरी बात सुन, जिस दिन अपना ब्याह ठीक होगा ना, और आड़े मार्बल बिछवा दूं, जब ये राजी आप हो जाए, तू इमोशनल ना है। न्यू पिए जाओगा ना, कदे सोले दिन कोनी आवे। मेरी बात सुने, तू एक तो रोना बंद कर। टोटा, नफा, लाभ, हानि, मरना, जीना, यो सब कुछ मालिक के इख्तियार है। अर आज चल, इब तने बहाना पा रहा है कि मैं पीऊँ हूँ, इस मारे हालात कमजोर हैं। हम तो ऊपर दे लखा का रे, मैं छोड़ दूँ, अजब भी कुछ ना होना। बाकी मैं कोशिश करूंगा घाट पीने की, दो भैंस लाऊंगा सुथरी सुथरी झोटी लाऊंगा, नू गोल सिंगा की, बढ़िया दूध दे, बेच के दूध अमीर हो जाएंगे जाने, फिर सारी प्रॉब्लम का सॉल्यूशन थोड़े दिना में हो जाएगा। तो सब्र कर, डांट झाल ना। बस ये बात बात है तेरे धोरे, और कुछ कोनी। मन्ने के बेरा कोनी, जो कुछ करना है ना मन्ने ही करना है। घर तो मान दी थी ना मेरी माँ ने, उनकी तो रोटी सब्जी बनाई है मन्ने। आ माड़ी मोटी शर्म तने। बथुआ ल्या रहा हूँ तोड़ के, थोड़ा सीत में घोल ले। बात बात, और ये बड़ा भालू का खेल दिखान लाग जा, जो धंधा है अपना वो तो करें, बकवास करन लाग रही। छत्री माणस काम करेंगे के? काम कर ले अपना ना, फिर मैं मरूंगा साला बकवास कर। खोर तो सारी साफ करनी पड़ेंगी। ये तूड़ा काट दियो, देखा। वो बालक कित गए? बालक? हाँ। वो छोरी के गए। छोरी के गए? हाँ, वो दोनों छोरी न्यू कहती, माँ, वो रोटी राटियां का बाणा सा ना, हाँ। वो कर दिया, हाँ। तो फिर इब बेस। तो इब के जरूरत थी? 5-10 दिन डट के चले जा के। कोई बात ना, नया नया बालक सै, हांड्या होगी, इस बहाने चली भी जाएगी। और अच्छा। देख्या होगी घर बार ननदा का। हांड तो आओगी, वो तो ठीक सै। फिर उसका रीना का बेचारे का ब्योंत सै कि मैं दिए सकना तेरे पैसे 5-4 हजार। श्याणा, वा रीना ही घणी जिद करण लागी, न्यू बोली माँ घाल दे। और रही बात पैसे की, तो मन्ने तो दे 1100 रुपये दी है कि वो बटेऊ ना रे परे छुटा रखे थे। जाण का टाइम भी दारू पिए पड़्या था, ल्याई सूं गाल में तै ठा कै न, कुत्ते मूत मूत जाए थे। तुम 1100 रुपया में के होता? इब ये गए सैं, उसके पीपा में चून भी ना पावे। और रही उन रुपया की बात, असल में तो राह में खोस लिए होंगे बटेऊ ने। कितना जी दुख पाओगा वो छोरी का? तो जी दुख पाओगा तो मैं के करूं? थोड़े फालतू नहीं दे दे यार। तई फालतुआ का कोन्या दिमाग में तो बात रही, भिजवा दे ना जाके तू दिया। इब और के रहा हो? और तो सारी चीजां तो ठीक सै, बहू रीना की ओड़ तै जी दुख पाओ सै, वा बेचारी सारे टाबरां में कमजोर रहेगी। कमजोर और समझदार कितनी सै, और बहुत घणी समझदार सै। वो बटेऊ मानता नहीं, खूब हमने समझा लिया, वा समझाण लाग रही, कद अक्कल आओगी उसका। उसका तो बेरा ना के पाया तले आ रहा श्याणा। मन्ने तो आप अच्छी मन्ने कह ली, भूंडी मन्ने कह ली, बल्कि सच्ची बूझूं, बटेऊ का मारया भी ना करते, मन्ने तो उसके दो रैपटे और पाड़ दिए। इसा भूंडा जुलूस काढ रहा था गाल में, के करूं तो जलती बलती ने। यो छोरी का मुंह देखते ही माँ ना मारे मेरे बटेऊ का। तो जला बला तो हम भी घणे सां, फिर करां के? इब घर ना आए रिश्तेदार पै हाथ ठाया जा सके, वो दूसरा डूब रहा सै। मैं तो कहूँ थी, मैं बेटी क्यों ल्यावे थी इसने, उड़े छोड़ आवे, कम ना ब्याह ना तो ढंग तै सुलटा ले है। कि ना तो खुद ओढ़ण पहरण खाण पाई और ना वो कसाई। बावली है रीना भी, क्या खातर लेके जाती बता, उन्हें बेरा बाड़ी घर के क्या हालात। हाँ ठीक सै, उसको पूनम का चली जा, लो उसका ब्याह चोखा है भाई, बढ़िया कर देंगे खाण पीण का। खामखा नहीं बहू आई सै, तड़के नू कहो कि किसे घर में ब्याह रखी छोरी इसी ननद सै। ओहो, नई बहू ने के तड़का बेरा ना पट्टेगा, और ठीक सै बेरा पट्टेगा तो के बेरा या भी लबण लाग जा। हाँ, ये अच्छा है। देख्या है पाछा तो बेरा पट्टेगा आदमी का। चलो, ठीक। ले, मैं छानी करवा दे। गेरूं छानी। डांगर आण नै। ठीक। के है यो? कहणा के चाहो, साफ साफ बता। कहण नै मन्नै बेरा है, के कहणा चाहो तू? जब बेरा है, तो कहण तै बाहर क्यां चाल्या करो? कहण तै बाहर कोनी चलदा, समझण की कोशिश करया कर। समझो तम, स्टार्टिंग का रिश्ता अपणा धणी बीर का, एक दूसरे नै समझ के चलणा चाहिए। जो चीज मन्नै पसंद नहीं आई, थमनै उड़ै चुप हो जाणा चाहिए था। तड़कै थारे यार बास आ रहे हैं, तम कहणा कुछ और चाह रहे और मैं करूँ कुछ और, कितनी की इज्जत रह जाएगी थारी? वा बात तो मन्नै तेरी मान ली, पर अगली का ब्योंत तो कोनी इतना। ओहो, वाह गाथा फेर, जब ना ब्योंत था तो क्यों कही भाई म्हारी थाली पे बैठियो? अर चल हम थाली पे भी ना बैठे, लेण देण में कम तै कम अगर नहीं था तो टाल कर देती। यो नाम भी क्यों करया? अरे ये चादर कुण दिया करे हाथ तै बणोड़ी? संडे मार्केट में है ना 50-50 रुपया की मिले ये। तो फिर के हो गया? दो टूक चाब ले रहे कि मन्नै पटमेली पड़ै थी। अर रही बात लेण देण की, लेण देण तै किसे का ना भरया करे। इतनी मान आदर तै अगली नै दी थी, लिया और आराम तै, बोझ लागै था किमे? लिया ही रे, कर तो दिया अगली का नाम है। इब सारी उम्र गई हो चाहिए इसनै। मन्नै तो बेडशीट दी थी भाभी हाथ तै बणा के। कान खोल के मेरी एक बात सुण ले शाणा, जिसा मेरा गई का मान आदर होया ना उस घर में, आगे तै मैं भी उसा ही बरतूंगी। मन्नै तो सुण ली तेरी, तू भी एक बात का खास ध्यान रखिए, मन्नै या शिकायत कदे नहीं आणी चाहिए। स्याणा, नणद भाभी के बीच में ना ही बोलो ने तो ठीक है। यो काम लुगाई पतोहियां का, थारा कोन्या। तेरी नणद ही बणी है वा, उस तै पहले मेरी बाण है। आगे तो मन्नै निभाणी है ना, आदमी का काम है बाहर का काम संभालणा। इसा ना हो अपणा अंदर आ राजा। देख, बहस करण की किमे बात कोनी, समझण की कोशिश कर। के समझणा है? नीत छोटी है ना, दो गए मेहमानां की कुण इज्जत ना कर सकता। पीण नै कितना आ जाए वो, मूत पियो जब रुपया कितना आ जाए वो धोरै। हाँ तो कर दी इज्जत, इसमें भी किमे रह गया? ठीक सै, मैं भी कर दूंगी, फिर मैं के नाटूं हूँ? मन्नै थोड़ी कही है कि मैं घर भीतर ना बड़ण दूं, ना तो मन्नै भी ना कही। आवेगी दाऊं, मेरे धोरै होगा उसा मैं इज्जत कर दूंगी, क्यों चिंता करे? ले बिछा लियो, हैं? थारला बाहरला तख्त पे बिछा दूं, सुथरी लागेगी ना गुलाबी रंग उड़ै। सारी समझूं मैं, रहण दे तू, ना धरती काटै। 3 दिन आई ना होए, इन्नै सब क्यां का बेरा पट ग्या। भाई रोई, बेरा नी कुण म्हारे घेर में तै गोसे भी चोरी करके ले जा सै अर लाकड़ी भी। शर्म को आवै ना रांडां नै, लगाई आग को लागै ना लोगां के। मौसी, किसनै सुणाण लाग रही है? अड़ै कोई लोग कोनी, मन्नै बेरा है, मन्नै देख के नै बोली मारै है। आग तो उननै के लागेगी जो चोरी करे हैं, ना और लुगाई को बोल दी नै। तू क्यों बोली? मौसी, इतनी डूबूंगी के मैं, अक इब ईंधण गोसे की चोरी करण लाग जाऊंगी? हैं? गरीब जरूर हाँ, पर दो टाइम की रोटी भगवान दे रहा हमनै। हाँ, बेरा सै किस ढाल दे रहा सै। अरे एक बात बता, ईंधण गोसे की चोरी नहीं करेगी तो के करेगी? थारे के डांगर बंध रहे सै? हाँ तो ना बंध रहे तो के हो गया? पहले तो थे, बिटोड़ा खड़ा कर राख्या मन्नै गोस्यां का, क्यों चोरी करूंगी बता मैं? अच्छा, पहले के गोसे ईब तक चाल रहे सै, म्हारे 2 दिन ना चालते। अच्छा, मैं गाल में तै गोबर ठा के ल्यांती हूँ और उसका पाथ पाथ के धर राख्या होते। गाल में तो ना आते वे, आड़ै तै उठे सैं आड़ै तै। क्यों करूंगी मैं चोरी? और अपणे घर में, हैं? मेरी बेबे ब्याह राखी है थारे, इसा काम करूंगी के मैं? जदे तेरे सुहाण कोन्या, बेबे ब्याह राखी सै, जदे तो म्हारे बिटोड़ा में चोरी करे तू, और कहाँ ना जांदी तू। मौसी, मैं किसे के चोरी कोनी करदी, या बाण कोनी म्हारी। अच्छा। ठीक सै, गलत बोलण लाग रही है तू, बड्डी बडेरी है, समझदारी वाली बात करनी चाहिए तन्नै। किसनै बताओ तू गलत बोले सै मन्नै? हाँ तो मौसी थोड़ी सोच समझ के बोल ले। तो गलत छोटी है मेरे तै तू। हाँ तो छोटी हूँ तो तू गलत बोले तो तन्नै गलत भी ना कह सकती मैं। तू कह के देख, तेरा जबान ना तोड़ दूं, तू देखिए फिर। तो मौसी तू लाग रही मन्नै चोर कहण, तन्नै कोई कहण आला कोन्या। सै तू। क्या? क्योंकि तेरा खसम पीवे सै। हाँ तो पीवे तो मेरा खसम गोसे बेच कर पीवे के? के भरोसा उसका, गोसे ही बेच देंदा हो। मौसी, भगवान ने इसे दिन ना दिखाए हैं। अरे माड़े बोल ना बोले, टाइम बेरा ना किसके ऊपर किसा आ जावे। इसका मतलब तू नू कहणा चाहवे सै, जो टाइम तेरे म्ह आ रह्या सै, वो म्हारे में भी आवे। क्यों? हम के थारे घर ने जाके बैठे सां? मौसी, मैं इसी बात कड़ै कहूँ हूँ, मैं तन्नै कहूँ, भगवान थारे अन्न धन के भंडार लगावे, म्हारे आले दिन क्यों आओगे थारे में? पर तन्नै फुट्टी आंख ना सुहाते, म्हारे घर ने लगवाओगे अन्न धन के भंडार, आपका काम कर ले। तो मौसी, मैं तो काम में लाग रही थी, तू ही लाग गई मन्नै देख देख के साथ, हैं? राजी खुशी तो कदे बोली कोनी आज ताईं, जद भी बोली है, न्यूए बोली, ताने देंदी पाई है मन्नै तो। फिर मैं तेरे माथे ना लागी, तू खुद आके माथे लागी सै। मैं तो के बेरा किन्नै कहूँ थी। मैं तो डरदी मौसी टोकी भी कोनी तू। मखा मैं बोलूंगी, राजी राजी तो तन्नै बोलना कोनी, बिना बोले भी तू शुरू होगी। तेरे गेली भी के राजी बोले, कोई रूसर की लुगाई हो, उसके गेली तो बोलूं भी। तो मत बोल्या कर मौसी, पर ये कौन बोले सै तेरे ते? बोल तो मत बोल्या कर फिर। तेरे ते कोई ना बोलता। हम तो तेरे तै बोल के राजी कोनी, अर बोल तो के, हम तो तेरा मुंह माथा देख के राजी कोनी। लेवेगी, जानबूझ के उस टाइम पै आवेगी जिस टाइम मैं आ रही हूँ। तो म्हारा भी के आड़े, थारा लागदा कित जाऊं मैं? फिर मेरे टाइम पै आणा जरूरी सै। मन्ने बेरा था मौसी तू आड़े पाओगी। हाँ, रोज की रोज। नू देखे जा सै गली में, कोड़ा ना जाऊं। ठीक सै मौसी, कल मैं इस टाइम पे कोनी आऊं। आगे मत आइए फेर। ठीक सै, छो में ना आवे इतनी। जा, चल जा, लाग जा आपके काम। देखी नहीं इसी, हवाला किते की। भाई रोई, निकम्मी। कती शर्म कोना, छोटा बड़ा की कती लिहाज कोना। सुणै है के? के है? उठ लोगे? के हो गई? दिमाग खराब हो रहा है मेरा। क्या होता है? वो रीना ना है, माँ तै उल्टी सीधी बोली सै। बता, आज तक मेरी हिम्मत ना हुई माँ के सामने बोलण की, वा की इतनी हिम्मत होगी। अरे ठीक सै, हिम्मत किसकी होई, किसकी ना यार। मैंने नाइट ड्यूटी है, सो जाण दे दो घड़ी। किसी बात करे है स्याणा, उसकी माँ रै धोरै खड़ी होण की औकात कोना, अर वा माँ तै उल्टी बोल जा। तो तू इब के चाहवै है? सिर फोड़े उसका जाके नै? थमने किम्मे करण की जरूरत कोना, उसका इलाज तो मैं अपणा आप बांध दूंगी। फोन दो मेरे तै। ले यार। भाभी से बात करूं, उन्नै भी तो बेरा होणा चाहिए। कर ले, मैं दो घड़ी सोऊं हूँ, ये मेरे धोरै ना आए जी, समझ में आ गई? ठीक सै, कोना आऊं। परले कमरा में जाए सोऊं मैं। फोन क्यों ना ठा रही भाभी? हेलो। हेलो। भाभी, राम राम। राम राम जीजी। और के ढंग है? क्या का ढंग? तन्ने बेरा है, वो रीना ना है, माँ तै उल्टी सीधी बोली सै, भरी गाल में, सब तमाशा देखे थे। क्या तै? उल्टी क्या तै बोली? किमे बात ना, कदे तो म्हारा गोसा चोर ले जावे, कदे लाकड़ी ठा ले जावे, फेर भी माँ ने कह दी होगी उस तई, अर फेर म्हारे सामने बोले है। ये तो बहुत गंदी हरकत करे है फेर वा। गोसे भी चोरण की चीज सै, न्यू कह कि कती धरती माँ थारी। कती नंगड़ हो रहा है। अर जब मैं कह दूंगी ना, फेर मैं बुरी लागूंगी सबने। माँ ने समझा दिए, कह दिए माँ ने, कर लेगी उससे बात। जीजी, थम परेशान ना हो, गलती उसकी है। कहूंगी मैं, माँ ने समझावेगी, न्यू के वा खुली छूट ले रखी है। हाँ ठीक सै, नहीं तो फेर काल ने मैं बोलूंगी ना, फेर मेरी दिख जाएगी सबने छोटी होकर, वा उल्टी बोले सै। ना जीजी, थम उल्टी ना बोलियो, मैं हूँ ना इबे, आप कह दूंगी माँ ने। ठीक सै भाभी, कर लियो बात। और थारी तबीयत ठीक है के? सर में दर्द बताओ तो। ना ना, ठीक सूं इब तो। अच्छा, खा पी लिया खाणा? हाँ, खा पी लिया। घाम लिकड़या है, इब राम जी आओगा, नहाणा पड़ेगा। पाउडर धरया माँ, वो लगा लेगा मोरी आला। ए बेबे, देखी सारी उपड़गी मैं तो। आज लगाऊंगी सांझ तेरे। वो कटड़े ने खाया कि न्यार कोन्या खाया? माँ, मैं तो न्यार गेर गेर के आई हूँ। काटण जुड़ के तो आई, थोड़ी देर में देख के आऊंगी खाया कि ना। डॉक्टर ने कहा था सुआ लाणा पड़ेगा, बुखार हो रहा है उसके भीतरले में। हाँ, गरम बुखार तो हो रहा, पाणी भी ना पिया उसने। हाँ। मैं तो तावळ में आ गई हूँ, पूनम जीजी का फोन आ गया था। के कहती? रोवे थी बेचारी। क्यों? काम ऐसे हो रहे हैं उड़े तो माँ। की बात होगी बाणे? छोरी ने धक्के राख रहे हैं, बाकी रीना है ना कोशिश पूरी कर रही है उड़े तुड़वाण की। रीना क्यों? वा तो माँ इतनी बड्डी हो रही है, उसमें इतनी सद्बुद्धि कोन्या, अक वा के करे है। अरे एक गाम में ब्याह राखी है वे, तो उसने तो सहारा बनना चाहिए। दाऊं उठे, बैठे, बोले, बतलावे। वा उसकी सासू गेल खसी करे है। वो कहे हम बटोड़ा में गाल दुपड़ होई उसकी सासू गेल। रीना? और? नहीं, रीना तो के गाली देती, उन्हें तो और पसंद कोने गाल देते। मन्ने तो लगता नहीं बेटी वा लड़ी होगी, कदे और किमे बात हो। ले माँ, थारी बेटी है, इस बात का ज्ञान तो है ना, मेरे तै घणा तमने सै, पर कुछ ना बात तो होई है। क्यों? पर जिस हिसाब तै रोवे थी, तो किमे तो कहा सुणी होई है। अक तमने सीधा ही न्यू लागे, पूनम झूठ बोले है। बेटी, झूठ साच का तो मन्ने बेरा कोन्या, बाकी इब ताईं मेरे घर कोई सी का ही फोन ना आ लिया। ए माँ, फोन पूनम का तो मन्ने ठा लिया था ने, ज्यां तै कोनी आया होगा, बात न्यू कहती बता दिए माँ ने, ना तो ये मेरा बैग ठुआ देंगे आड़े तै। अर ठुआ भी साची देंगे भाई, सगी बाण सै, सासू ने उल्टी बोलेगी तो वा बात सै, उस पर तो चाले कोनी, वा खुद आली पर चालेगी। ना, ठीक सै। करिए फोन करके ना, हाँ। समझाऊंगी कत, का फिर तेरे बाबू ने भेजूंगी एक बार। ना, बाबू ने भी ना भेजिए ना, तो न्यू कह देंगे पीहर में चुगली करे सै। ठीक सै, तू फोन ने कर ले। और फिर पूनम पे पड़ जाएगी बात, पीहर बता दी। या बात भी सही कहा। हाँ। चल ठीक सै, मैं पूनम तै बात कर लूँ। मैं फिर ये मोबाइल ल्या के दे दे, वो गैस ने बंद कर दे बेटी, आ ली, तीन सीटी आ ली हूँ। अच्छा, करो हूँ बंद। इसा के बिजली पड़ गई? बता, क्यों रे धसे आपस में, ये और जूत बजवा के धर देंगी। अर मन्ने हजार बै न्यू कह ली, बेटी, थोड़ा हलीमी तै, थोड़ा हलीमी तै। अर रीना तो खुद इतनी समझदार है, वा तो कहवै ही कोनी किमे। हाँ माँ। आए रीना। हाँ, तू इतनी समझदार हो गई, इसे बेहूदे काम क्यों करे है बेटी? मन्ने के कर दिया माँ? तन्ने के जरूरत थी पूनम की सासू तै लड़न की? तो माँ, कौन लड़ा है मेरी मौसी तै? आए, वा कहण लाग रही, मन्ने तो बेरा भी ना था इस बात का। मेरे तै शालू ने बताई है अक उसका, पूनम का फोन आया था, माँ रीना बसण ना दे रही है। बेटी, तेरे तै तो मन्ने घणी उम्मीद सै। उम्मीद होवे ना माँ, तो इसी बात तो मन्ने कहवे ना है। तन्ने के नू बेरा कोनी अक तेरी बेटी इस तरह की कोई हरकत कर सकै है कि ना कर सकै है। पूनम की सासू तो इतनी साची लागी, अर मेरे ऊपर गदड़ दे तन्ने नू कह दिया, के जरूरत थी बोलण की? बेटी, मन्ने तेरे पर पूरा भरोसा है अक तू इसा गलत कोई काम ना करे, पर फिर भी मेरा बूझण का हक बणै था, तो मन्ने फोन मिला लिया, के जुल्म कर दिए? फिर बूझ्या तो सै कोनी माँ तन्ने, तन्ने तो सीधा नू कही सै, के जरूरत थी उस तै लड़न की? लड़ी कोन्या मैं, मैं अपणे काम ती गई थी गितवाड़ में, उड़ै जाए पाछै भरी बैठी थी, नू बोली, चोर सै तू, लाकड़ी तू चोरी करे, गोसे तू उठावै म्हारे। बता, नू कह तेरा आदमी पीवै है, के उन्हां बेच बेच के पीवै है वो? वा गलत बोली है मेरे तै। कोई बात ना बेटी, देख, मैं तो इब भी तन्ने कहूँ हूँ रीना, मन्ने तो दोनों भाणां में कोई सी न्यू कोना कि भाई वा प्यारी ना लाग। फर्क सै माँ, ये बात गलत कहण लाग रही है तू। ठीक सै, तेरी जामी ओड़ होंगी मैं, हैं? मेरी तम कदे सुध बुध ल्यो। वा भाभी तन्ने पट दे नू तो कह दी, शालू ने बताई मेरे ती, उन्ने मेरे तरफ फोन करके ना पूछी अक रीना के बात होगी, क्यूकर के मौसी का फोन आया था, न्यू न्यू कहवे थी, सीधा मेरे ऊपर इल्जाम टेक दिया तमने। बेटी, मैं ये बात ना कहती, ना मैं तेरी गेला लड़ती, मैं तो बस एक समझाण की कोशिश कर रही हूँ। अक दोनों भाण आपस में नहीं लड़या करते। समझाण का तरीका कोनी माँ, कौन सी भाण की बात कर रही है तू? के बेबी आके कने कोन देखे मेरे धोरै? अर मैं उस मौसी की मारी ना जानती, मन्ने बेरा है, मन्ने देखते ही साथ माथे में त्योड़ी पड़ जा है। तो रीना, तू न्यू बता ना, मैं तेरे कहण का सहारा ना जानती बेटी, सारी चीजां में तन्ने न्यू सोचूं, जो मेरी बेटी का यो भी पहुंच जा, यो भी पहुंच जा। आए, मैं कित कितना मरती है तेरी मारी, अक मेरी बेटी का ब्योंत इसा है, अर ऊपर तो शराबी खराबी है, तू इसी बात क्यूकर कह सके है रीना? तो माँ, एकदम तो नू ना कहनी चाहिए थी तन्ने, तन्ने पूछनी चाहिए थी अक बेटी के बात होगी, तन्ने तो सीधा इल्जाम टेक दिया मेरे ऊपर। इब तन्ने बता दी ना। इब समझा देगी तू मौसी ने, कह देगी मेरी छोरी ने चोर क्यूकर कहवे थी? ना होवे हिम्मत तेरी, मन्ने बेरा है। वो मैं आप कह दूंगी, किस ती के कहनी है। तू फिलहाल रोण की कर दे टाल, और आगे है ना, इसी कोई वो ना करिए। और के जरूरत सै तन्ने, क्यां ते कहनी है, किसे ताई? कह दी माँ मन्ने उसते, वा जिस टाइम पे घेर में जावेगी ना, देख भी गई ना, दूर ते उल्टी आ जाऊंगी। के जरूरत है मन्ने मुंह लागण की किसे के? ठीक है लाडो, फिर हैं? ठीक सै माँ। देख, गरीबी इंसान ने कितना मजबूर कर दे है। गलत ना होंदे सुहांदे भी लोगां की सुणनी पड़ रही है। और तो और, मेरा परिवार मन्ने न्यू कहवे है, तू गलत सै, के जरूरत थी तन्ने उससे भिड़न की? अरे मैं ना भिड़ी, कोई विश्वास ना करे। इब कने बेरा ना किसी आग लाग रही पत्ती का, जमा धील्यां का स्वाद नहीं आंता। काची काची महक आई जा है। तू उबाल दिया करो ना, अच्छी ना हो। उबालूं तो भतेरी हूँ। और न्यू कहूँ था, वो बालक नहीं आए कई बार? अरे वो बालकां की तो मन्ने भी कई हाण होगी बाट देखते हैं। उसकी रात ने घणी तबीयत खराब हो रही थी शालू की, रोटी भी ना खाई उसने, सांझ ने भी उल्टी गेरती हांडे थी। हाँ, तो खाण पीण का ध्यान रख्या कर, बालक सवाद काम के लागी रहे, तू संभाल लिया कर। हाँ, तो फिर मैं संभालूं सूं, खिचड़ी बना के दी थी। ले। माँ री। हाँ री। आए कर दे। हाँ रे। और रह जाते बेटा, तेरे बाबू ने भेज दूँ उड़े। बस इन सारी बात का समाधान हो जाएगा। अच्छा, के हो गया? के कही है? माँ बनने वाली है। हैं? दादा दादी बनने वाले सो तम। आए। अच्छा। अच्छा है। जब पता था, मेरे तो कल जच गई थी या बात। फिर मैं कहा ना, पहले ना बैंडवा फोड़या करते, एक बार चेक करवा आण दे। सही सै बेटा, जा, कर ले आराम। अरे बोझ बाझ ना ठाइए, काम मैं आप कर लूंगी। या बात तन्ने जमा ठीक कही है माँ। डॉक्टरनी भी नुए कहवे थी, गोलियां का इतना भत्तड़ बांध राख्या है, न्यू बोली कमजोरी है और सख्त हिदायत दी है, 3 महीने ती तो किम्मे कोनी करवाना, बेड रेस्ट बता राख्या है। अरे फिर के बात होगी, खाण पीण का भी ध्यान रखांगे। और न्यू करिए, थोड़े अनार ल्या के गेर दिए, वो छोल छोल दे दूंगी, अनार में खून हो सै। वो नारियल नूरियल आया करे, उसका पानी पुनी ले हाँ, वो, हाँ। और बेटा, खाण का पीण का तो तू ध्यान रखिए, और काम धंधे का मैं रखूंगी, न्यू हो जाएंगे सड़ पे सड़ के, ठीक है? दोबारा दुखी होगी ना बहू, फिर अच्छी बात कोन्या है। ना, ठीक सै, जिस बड़ कहोगे तो हम तो उस बड़ कर लेंगे। हाँ, ठीक सै बेटा। दियो अपना काम कुम ला। समझा दियो ना दवाई दुवाई। दवाई के ले आया हूँ माँ, वार हो रही थी, डॉक्टर ने बना दी पर्ची, मैं कल ले आऊंगा। चल ठीक सै। अर याद करके ले आइए भाई, इसी याददाश्त सै तेरी, भूल जाएगा। सवेरे याद दिवा दिए, ना भूलेगा यो। हाँ, याद तो दिवाणी पड़ेगी। और स्याणा, यो काम भी बढ़िया हो गया, हैं? म्हारी तो बखत ते सुण ली राम नै, ना तो है ना, हांडी जाओ फिर दवाई दिवाते। और? वा सतीश की बहू देख ले, बेचारी नै कै साल हो गए। और दुख पा रही है बेचारी, हैं? करड़ी, तरसण लाग रही। तरसण लाग रही। स्याणे सपटे छोड़े ना, देसी दवाई छोड़ी ना, सारे डॉक्टर गा के गेर दिए। तू भी बहू का ध्यान रखे ना, काम मन्ने कर। हाँ, सच। काम कर दूंगा, ठीक? बूझ ल्यूं मैं खाण पीण का के बणाणा। हाँ, पूछ ले, मार ले। थोड़ा थोड़ा करना पड़ेगा। ओ, आए मुर्गी, आए रे मारी। माँ! आए रे मारी मुर्गी। सुणो। आए, आए रे मारी। आ, मर गई। क्यों गया माँ? आए रे माँ मरी। आए रे माँ मरी। क्यों गया? बाबू! खड़ी हो, खड़ी हो, खड़ी हो, खड़ी हो। खड़ी कर। हाँ। माँ की देख। आराम से, आराम से। कोरा है, सब तो खड़े। हिम्मत कर। आए मर गई। बाबू लागी। मर गई। लागी। पाँ गया मेरा। डॉक्टर के ले जाओ। पाँ गया मेरा। माँ, हाँ। इब आराम है? बेटी, वा दर्द की गोली ल्यूं ना, तो हो जाए थोड़ा बहुत 19-20 का। हो जाएगा। कसूती चीज लग गई बेटी। तो तन्ने के जरूरत है वो काम करण की, बता? ये के करूं? इस ते बेड रेस्ट बता रखा है बेबे। न्यू सोची, ये बहुत बेड रेस्ट बता रखा है। हाँ, पेट में बालक सै। मखा या दुखी हो जाएगी बेचारी। ए माँ, इस तै अच्छी तो मैं दुखी सुखी हो लेती, तेरा तो यो दर्द ना होता ना। ए बेटी, आदमी सोचे किमे है अर बणे किमे है। या तो होणहार हो सै, लागणी थी, लागी, बहाने बनाए जाओ। हाँ। किमे भी हो जाएगी ठीक के। हाँ। हो जाएगी चौधरण। देख, हाथ जोड़ूं हूँ। हाँ। ये पूनम ने छोड़ दियो, मेरी बहू के परहेज ने बजाएंगे। अर ना तो काम करण आला म्हारा कोई नहीं। हाँ मौसी, ठीक कहवे है माँ, कि माँ की सेवा भी करणी चाहिए कोई तो। हाँ। पूनम जीजी ने काम का भी सलीका है और रहन सहन का भी। मेरा भी मन लाग जाएगा इनके सारे। हाँ, ठीक है बेबे, रह जिए ना आड़े। भाभी, मैं किस तरह रुक सकूं हूँ? थमने बेरा है ना, वैड़े भी फिर माँ एकली हो जाएगी। माँ पे घर का काम तो बनता कोना, ऊपर तो ये ड्यूटी जावे है, तो सवेरे सवेरे घणे काम हो जावे, माँ तो कोनी होवेंगे। ठीक है माया, हूँ भी 15 एक दिन खातर मन्ने ऑफिस का काम तै बाहर जाणा पड़ेगा, फिर घर का काम कौन करेगा? कोई बात ना, इनने ना टाइम है तो या रह जाएगी, या भी तो आपकी बेटी है। और उड़े के मना काम सै, धी बेटी तो दुख सुख में काम आया करे, या रह जाएगी, कोई बात कोनी। हाँ माँ, मैं रह जाऊंगी, मैं सेवा करूंगी तेरी, और घर का काम भी संभाल लूंगी सारा। जीजी, रह तो जाओगी, पर एक बार गई हूँ मैं तो इनके उड़े। उड़े की हालत देख के इसा लाग्या करता माँ, काम कुम का सलीका तो जीजी ने कम में है, आड़े संगवा लेंगी। किसी बात कर रहा है शालू, ये घर बसा रही है या अपना। 20-21 साल की करके ब्याही थी बेटी, सारे कामां में तै काढ़ रखी है मेरी बेटी, काम की ना कहवै। कोई बात ना माँ, तू परेशान ना हो, अगर तो हमने लागे है ना, तो के कर लेंगी, रह जाएंगी। और रह जाएगी, पूरा काम भी के सै इनने। हाँ, फिर अरे ना बेटा, कर ले, इनकी चाह पानी बना दे रिश्तेदारां खातर। हाँ, ठीक सै बेबे, तू रह जिए। ठीक सै बाबू, ले आऊं बना के। बटेऊ भी रह जाएगा, यो एकला बेचारा उड़ै के करेगा? ठीक है, हाँ। साथ आड़े रुक जिए ना। ले मैं भी रुक जाऊं। हाँ। ले आऊं माँ। दारू ना पिए बेटा। ना, टाल मारता हूँ। हाँ। अच्छा माँ। आराम कर ले अब तो। हाँ। देही टूटी पड़ी सही, लेकिन ये भी वह बात छोड़ रही। चल। ए बेटा, सारी बात देख ले। मैं तो दारू की टाल मारूं, तू थप्पड़ ना मारिए। ना, कोना मारे। बिना पिए ही मारा है। ये तो मारण जोगी रही कोना रही। कोई ना, हो जाएगी तगाजे तै। हाँ। ले गोलू, मसाले भी आऊं तू रे। लम्मा भी आऊंगा बाबू, बैठ जा तू। कोई ना, मैं भी आऊंगा, चाह पानी प्या दे तो। ठीक।